नमस्कार प्रणाम अजय भोजपुरी। जिससे कि हम कलर रनिंग हटे फिर आज एगो किताब लेके आइल बनी। एह किताब के इतिहास बड़ा रोचक बा। का रुआ सबके पता बा कि भिखारी ठाकुर पर सबसे पहला किताब कौन लिखाई रहे? वो किताब के नाव का ह? की लिखले रहे? कब लिखाई रहे? ऐसा कुल सवाल कबो कबो रुआ सबके मन में आवे के चाही, आवत होई। काहे से कि हमनी के सोझा जौन इतिहास के देखावल जाला और लागेला कि 4 साल 5 साल पहले ही केहू भिखारी ठाकुर पर काम कइले होखे, उहे पहला काम होखे। तो आज के जौन किताब बिया जौन पर हम बात करे जा रहल बनी, उ किताब कुछ ऐसने सवालन के जवाब दी। ई किताब तब लिखाई रहे जब भिखारी बाबा जियत रहले। भिखारी बाबा के व्यक्तित्व आकृतित्व पर, मतलब उनका रचना संसार पर, उनका पर 1933-34 से लिखा रहल बा। सरस्वती, माधुरी, आर्य महिला जैसन पत्रिका में भिखारी ठाकुर के रचना, भिखारी ठाकुर के बारे में लिखात रहल। 1933-34 के बात हम बताओ तनी। तो असल में जौना किताब के हम बात करे जा रहल बनी, ई किताब ना भोजपुरिया महानायक भिखारी ठाकुर के व्यक्तित्व आकृतित्व पर एगो दस्तावेज हटे। ई किताब रउआ के बताई कि भिखारी ठाकुर के रचना कितना गहीर बा, ओकरा में का भाव बा, ओकर कथ्य कैसन बा, ओकर शिल्प कैसन बटे, उनका नाटकन के बारे में बात हुई। एक किताब में भिखारी ठाकुर के ओह पक्ष के बारे में बात हुई जौना पक्ष के बारे में रउआ सबके सोझा शायदे केहू साहित्यकार आज तक लेके आई होखे। हम बात करतनी भोजपुरी किताब। असल में किताब भोजपुरी के ना हो, किताब हिंदी में लिखाइल बिया, बाकी ई भोजपुरिया के ऊपर बिया, तो ऐसे एकरा के हम भोजपुरी किताब कहतनी। हम बात करतनी किताब भिखारी ठाकुर के। किताब के लेखक महेश्वर प्रसाद जी हैं। महेश्वर प्रसाद जी जो उनकी बाद में वहाँ के महेश्वराचार्य बन गए। किताब के प्रकाशक भोजपुरी परिवार हटे। वह भोजपुरी परिवार जौना के सुप्रसिद्ध पत्रिका अजोर आवत रहे। अजोर पत्रिका भोजपुरी परिवार के पत्रिका रहे। अजोर पत्रिका उ पत्रिका रहे जौना के बारे में चर्चा जर्मनी, रसिया में होत रहे। ओजुगा से लोग पढ़ के वो किताब, वो पत्रिका के बहुत सारा सवाल जवाब करत रहे पत्रिका के संपादक से। तो भोजपुरी परिवार के द्वारा प्रकाशित ये किताब ही हटे। ये किताब 1963-64 में प्रकाशित भई रहे। यह समय यदि रुआ सबके पढ़े के मन करी तो ये किताब के भोजपुरी साहित्यांगन पर रुआ सब पढ़ सकेनी। तो यह किताब के बारे में जानकारी बा। असल में ये किताब 1950 में लिखा गई रहे और लंबा समय तक ये किताब के बारे में पूरा जानकारी स्क्रीन पर आवत हटे। रुआ सब मोटा मोटी ये स्क्रीन पर देख सकेनी। बाकी हम फिर निहोरा करब कि भोजपुरी साहित्यांगन पर जाके रुआ सब ये किताब के डाउनलोड करी, चाहे वो जगह पढ़ भी सकेनी। तो असल में ये किताब 1950 में लिखा गया रहे। बाकी एक जगह जहाँ प्रकाशन खातिर दियाई रहे, वो लोग करीब 12 बरिस ले एकरा के रखले रहे लो, प्रकाशित ना कइलो। ई किताब छप ना पावल। मूल रूप से ये किताब जोन बिया तो महेश्वर प्रसाद जी, जो उनकी बाद में महेश्वराचार्य बन गई, महेश्वराचार्य जी के अलग अलग पत्र पत्रिका में लिखल लेख, जो निबंध रहे भिखारी ठाकुर पर, उनका रचना संसार पर, उनका नाटकन पर, उनका कविता पर, उनका गीतन पर जौन लेख महेश्वराचार्य जी लिखले रहनी, वही लेख के ही संकलन हटे। असल में महेश्वराचार्य जी 1933-34 से भिखारी ठाकुर के ऊपर, भिखारी ठाकुर के नाटकन पर लगातार सरस्वती में, माधुरी में, आर्य महिला जैसन पत्रिका में और भी बहुत सारा पत्रिका में, हिंदी के मशहूर पत्रिका रही से कनी में लिखत रहले। वही लेख के संग्रह जोन है तो ई किताब ही हटे। तो यह किताब के शुरुआत जब भइला, ओकरा बाद जोन बा एकर दूसरका खंड भी आई बटे। भोजपुरी साहित्यांगन पर भिखारी नाम से दूसरका
एकर खंड जोन बाटे वो सब पढ़ सकेनी। जोन की आश्रम जोन भिखारी ठाकुर कुतुबपुर में जोन आश्रम बाटे उ लोग प्रकाशित करौले रहे। लगभग 15 साल बाद 1963-64 में किताब पहल की किताब आई आ 1978 के करीब में दूसर की किताब आई। तो दोनों किताब भोजपुरी साहित्यांगन पर बाड़ी सर वह सब पढ़ सकेनी। एक किताब के भूमिका लिखले बानी डॉक्टर परमेश्वरी लाल गुप्त जी। अब महेश्वराचार्य के रहले उनका बारे में रुआ सब गूगल कर सकेनी, रुआ सबको जानकारी मिल जाई। डॉक्टर परमेश्वरी लाल गुप्त जी के रहनी यहाँ के बारे में भी जानकारी रुआ सबके गूगल पर मिल जाई, चाहे नाटक उटक से जुड़ल लोग जोन बात बता सकेला। तो भूमिका वहाँ के लिखले बनी। भूमिका में खास बात ई बा कि किताब के भूमिका लिखवावे खातिर अजोर पत्रिका के संपादक पांडे नर्मदेश्वर सहाय जी आ लेखक महेश्वराचार्य जी जब वहाँ यहाँ गई नी परमेश्वरी लाल गुप्त जी की यहाँ, तो वहाँ के बताओ तनी कि 2 दिन पहले ही मतलब ये भूमिका लिखवावे के खातिर यहाँ लोग गई बालो आ 2 दिन पहले वहाँ के भिखारी ठाकुर के प्रस्तुति रहे पटना में, ओजुगा मुलाकात भई रहे परमेश्वरी लाल गुप्त जी के। आ यहाँ लोग जब भूमिका लिखवावे खातिर गई लो तो 25 साल पहले यानी कि 1939-40 के करीब में परमेश्वरी लाल गुप्त जी एगो पोस्ट कार्ड लिखले रहनी भिखारी ठाकुर के नामे, उनका के चिट्ठी एगो लिखले रहनी। वही चिट्ठी के लेके यहाँ लोग पहुंचे रहे भूमिका लिखवावे खातिर। एह तरह जोन बा एक किताब के भूमिका परमेश्वरी लाल गुप्त जी डॉक्टर परमेश्वरी लाल गुप्त जी लिखले बानी। बड़ा बेहतरीन भूमिका बा, हिंदी में बा, बाकी पढ़ी सबे ऐसे जानकारी मिली कि भिखारी ठाकुर के लेके भिखारी ठाकुर के बारे में वो लोगन के जे वो समय के रंगमंच के लीड करते रहे, चाहे साहित्य के जे लीड करते रहे, नेतृत्व करते रहे, वो लोगन के का सोच रहे एकरा बारे में वो सबके जानकारी मिली। तो ये भूमिका के पढ़ी। ओकरा बाद महेश्वराचार्य जी अपन बात लिखले बनी यहाँ के। ये अपन बात लिखे में यहाँ के बड़ा बढ़िया एगो शीर्षक दिले बनी, भूलल अछरिया जोड़ले जइह, मतलब जोड़ले मतलब जोड़त जाए के बाटे। ये शीर्षक से लिखले बनी, पढ़े जोग बाटे। एकरा में यहाँ के पूरा विस्तार से दिले बनी कि किताब के कैसे प्रकाशन भइल, कहाँ कहाँ ई लेख लिखाइल बाटे, कैसे ये किताब के लिखे के योजना बनल, के सहयोग कइल, कौन प्रकाशक जोन बाटे एकरा के 12 साल ले अपना यहाँ रखले रहले। तो आदि इत्यादि जानकारी जोन बाटे रुआ सबके यहाँ के महेश्वराचार्य जी के लेख में मिल जाई। यदि किताब के कंटेंट पर बात होखे तो 124 पेज के किताब दिया। एकरा में कुल मिला के 22 गो अध्याय बा, जन 22 गो में भूमिका, लेखक के कथ आ शुद्धि पत्र बाटे। तो भिखारी ठाकुर आ उनका रचना संसार के ऊपर 19 गो पाठ बाटे, 19 गो अध्याय बाटे किताब में। वो अध्याय के बारे में हम विस्तार से ना बताई, लेकिन हम चाहब कि कम से कम रुआ सबके मालूम चले कि वो अध्याय बा का। तो सबसे पहला जो अध्याय बटे तो परिचय है, भिखारी ठाकुर के परिचय। तो भिखारी बाबा अपन परिचय अपने खुद अपना गीतन के माध्यम से देले बड़े। रुआ सब जब भिखारी ठाकुर रचनावली, ग्रंथावली ये सब पढ़ब, हम करीब 15-16 गो किताब भिखारी बाबा पर पढ़ले बानी। तो वहाँ के अपन परिचय दिले बनी, कहाँ के रहे वाला हई, का हई, कौना उम्र में वहाँ के आरा जिला चाहे शाहबाद जिला से वहाँ के सारण जिला में चल गई, आदि इत्यादि जानकारी परिचय में बटे, वहाँ के गीत बटे। ई पूरा चीज महेश्वराचार्य जी लिखता नहीं, बड़ा शानदार तरीका से रुआ सब पढ़ी लिख के महेश्वराचार्य जी के बारे में रुआ सबके जानकारी हुई कि वहाँ के का रहनी। तो ऐसे रुआ सबके आइडिया लग जाए कि साहित्य में वहाँ के कतना गहिर आ कतना बरियार रहनी। लेख हिंदी में बाटे, बाकी बेहतरीन बाटे, माने पढ़ला से बहुत सारा अनुभव वो सबके हो सकेला। दूसर का जोन अध्याय बाटे भिखारी का भक्त हृदय। भक्त भिखारी ठाकुर के यदि हमनी के लेखनी के बात करी जाए तो बहुत सारा हिस्सा जोन बाटे भक्तिमय बाटे। भगवान राम पे बा, भगवान कृष्ण पे बा, गंगा मैया पर बाटे, गणेश जी के स्तुति जोन बाटे हर नाटक के शुरू करे से पहले वहाँ के करतानी। तो ऐसा जोन बा बहुत मतलब यदि देखल जाए तो भक्त ही मतलब समर्पित एकदम भक्त ना, समाज जौना तरीका से देवी देवता भगवान लोगन के मान रहल बाटे ओमे संगति विसंगति के लेके जौन बात बा ओकरा के भिखारी बाबा रखले बानी। वो चीज के कहीं ना कहीं महेश्वराचार्य जी अपना तरीका से देख रहल बानी, बड़ा बढ़िया तरीका से विस्तृत रूप में ओकरा के बतौले बानी। मतलब रुआ पढ़ब जब वो चीजन के ना तो ओकरा बाद जब भिखारी बाबा के रचना भी संगे संगे आवत अटे तो मन आनंदित हो जाए।
राम नाम की लौकिक प्रतिष्ठा, भगवान राम के विवाह से जुड़ल गीतन के भिखारी बाबा बड़ा बेहतरीन तरीका से रखले बानी। ओकरा पर महेश्वराचार्य जी के लेख मतलब अद्भुत संगम बाटे। विषय भिखारी बाबा के लेख आ ओकर समीक्षा करत महेश्वराचार्य जी। राम विवाह कृष्ण लीला, भगवान राम के विवाह के गीतन के यहाँ के भिखारी बाबा रखले बनी, या भगवान कृष्ण के बाल लीला के अपरंपार अद्भुत मतलब जोन वर्णन बटे गीतन के जोन बात बटे, और एक एक दू लाइन कहीं कहीं पर पूरा पैरा पूरा गीत जोन बाटे महेश्वराचार्य जी अपना लेखन में ले बानी। ओकरा के पढ़ी बड़ा सेलेक्टिव और बड़ा बेहतरीन एकदम लेख लिखाइल बाटे, उपलम्भ बाटे। इहो कहीं ना कहीं कृष्ण भगवान के जोन रास लीला से जुड़ल जोन बाटे, गोपियन संगे उनकर जोन छेड़छाड़ बाटे, चाहे गिरधारी के अलग अलग रूप के जोन भाव बाटे, वो चीज़ के लेके ये शीर्षक में यहाँ के रखले बानी। अगला जोन छठवा अध्याय बाटे, छठवा पाठ बाटे तो द्रौपदी पुकार हटे। महाभारत में सब लोग बहुत सारा चीज़न के लेला, लेकिन भिखारी बाबा नारी के जोन करुणा बाटे, नारी के जोन दर्द बा ओकरा के सोझा ले आवे के कोशिश कैले बानी। कहीं ना कहीं महेश्वराचार्य जी वही पर केंद्रित करके लेख के लिखले बानी। गंगा स्नान, गंगा दहार, गंगा के अनुभव भिखारी बाबा के बा, महेश्वराचार्य जी के बाटे, आ शायद भोजपुरिया समाज के तो बढ़िया से बाटे। तो वो गंगा के अनुभव के स्नान से दहार तक ले बड़ा अद्भुत तरीका से भिखारी बाबा लिखले बड़े, आ ओकरा बड़ा बढ़िया तरीका से अद्भुत तरीका से गजब एकदम मतलब मनमोहक तरीका से महेश्वराचार्य जी ओकर वर्णन कैले बानी, समीक्षा कैले बानी। ओकरा बाद भाभी विलाप बटे, देवर भाभी के संबंध भोजपुरी क्षेत्र में बड़ा अब तक खैर बहुत विसंगति वाला बहुत अजीब टाइप के हो गई बटे ना। तो एक समय भाभी के माई के समान माने वाला परंपरा के क्षेत्र रहल बा। तो कहीं ना कहीं भाभी विलाप में शीर्षक से महेश्वराचार्य जी भिखारी ठाकुर के रचनन के कोट करत बड़ा बढ़िया तरीका से ओकरा के बतौले बानी। बेटी वियोग हमरा निकल लागत कि बतावे के जरूरत बाटे। अधिकतर लोग भिखारी ठाकुर जी के बेटी वियोग के गीत जानता, विधवा विलाप के भी जानताटे, ननदा भौजाई के अलग अलग परंपरा के गीतन के मतलब यहाँ के नाटक नहीं धैले, वो गीतन के आधार पर जो रचना भइल बाटे, भिखारी ठाकुर के जो कवि रूप बा, जो नाटककार के रूप बाटे, ओजा से रचना के उठा के महेश्वराचार्य जी शीर्षक दिले बनी और वो हिसाब से ये लेख के लिखले बनी, बड़ा विस्तृत तरीका से लिखले बनी। नीति मर्यादावाद और उपदेश भिखारी ठाकुर के बुढ़ापा से लेके बहुत सारा माई बाप के लेके अलग अलग नाटकन में अलग अलग ऐसा दृश्य आवताटे जौना में एगो संदेश बा, एगो उपदेश बाटे, नीतिगत बात बाटे, वो सारा चीजन के बात हो रहल बा। समाज या भिखारी नशा के लेके बहुत सारा समाज में जो विसंगति बाटे ओकरा पर भिखारी ठाकुर के कलम हमेशा चलल बिया और वो चीजन के महेश्वराचार्य जी बराबर अपना एक किताब के हिस्सा बनौले बानी और ओकरा पर विस्तृत तरीका से लिखले बानी। विरह वेदना जोन बाटे विदेशिया के मूल तो विरह वेदना ही हो। अब बहुत सारा रचना ऐसा भिखारी बाबा के रहल बाटे। न्याय से जुड़ल जोन बा गबर घिचोर में जो न्याय हो रहल बाटे वो से एक और खास बात बाटे कि हर पाठ में कुछ एक उदाहरण महेश्वराचार्य जी बड़ा बेहतरीन तरीका से ले बानी। तो रुआ सब जब किताब के पढ़ब तो मालूम पड़ी कि शुरुआत जोन बाटे ओकरा में कुछ पौराणिक घटना चाहे जोन ऐतिहासिक घटना बा वो सारा चीजन के परतोख ले तो यहाँ के बात लिखले बानी। भिखारी का कवि हृदय, भिखारी के मूल्यांकन करत, वहाँ के रचना के मूल्यांकन करत, बॉर्न राइटर जिसे होला वैसे ही एगो कवि जोन बाटे वो जन्मे से कवि रहले। भिखारी के जोन कविता बा, जोन गीत बाटे उ कोनो पढ़ लिख के रिसर्च कई वाला चीज ना हटे, उ जोन अनुभव कैले बड़े ओकरा के लिखले बड़े वो बात के बड़ा विस्तार से महेश्वराचार्य जी ये शीर्षक में लिखले बानी। भिखारी एक नाटककार, हमरा निकल लागत कि कुछ कमेंट करे के जरूरत बाटे। भिखारी ठाकुर के नाटक का चर्चा होला तो शेक्सपियर से, अंग्रेजी के सुप्रसिद्ध नाटककार शेक्सपियर से तुलना होला कि भोजपुरी के शेक्सपियर भिखारी ठाकुर होवे, यानी कि अंग्रेजी भाषा में शेक्सपियर के जोन महत्व बाटे वही तरह भोजपुरी भाषा में भिखारी ठाकुर के महत्व बा। भोजपुरी भाषा और शैली में भिखारी ठाकुर की भोजपुरी चलती और मुहावरेदार है। ये तो इस शीर्षक से भोजपुरी भाषा और शैली में महेश्वराचार्य जी भोजपुरी भाषा पर भिखारी के जोन कमांड बटे
मैंने कहता नहीं कि भोजपुरी या भिखारी एक दूसरा के पर्याय बलो, कहीं ना कहीं महेश्वराचार्य जी वो चीज़ के देखावे के कोशिश के बनी, बड़ा बढ़िया बढ़िया उदाहरण ले बनी। रुआ सब ये चीज़ के जब किताब के पढ़ब तो अंदाजा होई। और ओकरा बाद बाटे भिखारी के स्थान नचनिया कही के जौन समाज भिखारी बाबा के उस समय कहत रहे, आज स्थान तो बहुत बढ़िया, मतलब महानायक हमनी के कहता नहीं जब भिखारी बाबा के। बाकी वो समय जब ये किताब लिखाई रहे 1963-64 में, वो समय भिखारी ठाकुर के का स्थान रहे समाज में, जबकि उनकर समाज से, भोजपुरी समाज से बहरी तो बहुत बढ़न नाम हो गई रहे, जेकरा बारे में वो समय सुप्रसिद्ध हिंदी पत्रिका सरस्वती में लिखात रहे। वो आदमी के बारे स्थान के का बात कही जाओ। बाकी भोजपुरी समाज में कहीं ना कहीं समाज के बनावट ऐसन रहे, सामंतवाद कहीं, जातिवाद कहीं, जौन भी कहीं ना कहीं नचनिया के रूप में लोग देख ले। आजो बहुत लोग लौंडा नचनिया यही में सीमित करे के कोशिश करेला। बाकी यही किताब के पढ़ला पर एक दूसर का भाग भी वो सब पढ़ी, भिखारी नाव से बाटे। ई किताब जौन बिया भोजपुरी साहित्यांगन पर महेश्वर प्रसाद के नाम से बिया, और दूसर की किताब महेश्वराचार्य के नाम से बिया। तो जब वो सब सर्च करब तो भिखारी ठाकुर महेश्वर प्रसाद, भिखारी ठाकुर महेश्वराचार्य दोनों सर्च करी गूगल में, किताब रुआ सबके मिल जाई। एक किताब इनके जरूर पढ़ी। भिखारी बाबा के 51वां पुण्यतिथि बाटे 10 जुलाई के। ऐसा समय में एक किताब के, दोनों किताबन के पढ़ल बहुत जरूरी बा। यदि ये दोनों किताब के रुआ सब पढ़ता नहीं तो ओकरा बाद भोजपुरी साहित्यांगन पर भिखारी ठाकुर ग्रंथावली बाटे, ओह के पढ़ी। आ यदि संभव होके कुछ पैसा खर्चा कर सके नहीं तो बिहार राष्ट्र भाषा परिषद से भिखारी ठाकुर रचनावली के पढ़ी। एक किताब इनके पढ़ब तो रुआ भिखारी बाबा के सही से मूल्यांकन कर सके नहीं, उनका बारे में सही से जान सके नहीं। तो आज के वीडियो ये है, अतने रही। भिखारी बाबा के नमन करत हम रुआ सबसे इजाजत ले। बहुत बहुत धन्यवाद। प्रणाम। अजय भोजपुरी।